হাতির হামলায় দোকান ভাঙচুর, এলাকায় চরম আতঙ্ক। নাগরাকাটা ব্লকের গ্রাসমোড় কেরন লাইনে ফের হাতির তাণ্ডব। শনিবার গভীর রাতে প্রায় 1টার সময় ডাইনা জঙ্গল থেকে বেরিয়ে আসে দুটি বন্য হাতি। প্রথমে তারা স্থানীয় বাসিন্দা কুমার ওরাওয়ের দোকানে হামলা চালায়। দোকানের দরজা ভেঙে ভেতরে ঢুকে রাখা মিষ্টি সহ অন্যান্য সামগ্রী নষ্ট করে দেয়। এরপর আশপাশের জমিতে গিয়ে কলা বাগানের গাছ খেয়ে ফেলে ও নষ্ট করে দেয়। খবর পেয়ে বন দপ্তরের কর্মীরা ঘটনাস্থলে পৌঁছে হাতিগুলিকে তাড়িয়ে ফের জঙ্গলের দিকে পাঠিয়ে দেন। স্থানীয় সূত্রে জানা যায়, ঘটনার একদিন আগেই একই হাতির দল প্রতিবেশী ওমপ্রকাশ শর্মার সুপারি ও কলার চাষেরও ক্ষতি করেছিল। ক্ষতিগ্রস্ত দোকানদার বন দপ্তরের কাছে ক্ষতিপূরণের দাবি জানিয়েছেন। বন দপ্তরের আধিকারিকরা জানিয়েছেন, সরকারি নিয়ম মেনে ক্ষতিপূরণ দেওয়া হবে। यहाँ रात घरे 2:45 के आसपास हाथी आए रहे। बहुत विशाल बड़ का आए रहे। आई के मोरी दुकान के पूरा तहस नहस करके यहाँ से कुछ दुकान का सामान उमर भी निकला के खालक। और बाद में हमें के आवाज़ वाला खाने हमें निकले के बाद हम वन विभाग के फोन कर ली खाने आए के उठो हाथी के उन्हें कुदा लग बगाला। हाँ बगा लगी बटे। कन्ने से आए रहे हैं हाथी देखने? यहीं पर से आए रहे। ये बड़े से हाँ, कि उन्हें बारिश से केरा गाछ में उन्हें खाए के यहाँ दुकान बटा आए रहे बेटे। तो इन्हें गाँव राज में सब जानला है खानी, सब हाला चिल्ला हल्ला खानी और वन विभाग के फोन कर ली खानी आए के उठो निकला रहा। कितना ठो रहल बाते? हाथी तो इन्हें एक ठो ढुक रहे और एक ठो बटे रहे। दूठो? हाँ 2 ठो। कुछ दिन पहले भी आए रहे नहीं सामने? हाँ, वो तो बीते रात के आए रहे। बीते रात के हाँ यहाँ 2-3 दिन से इन्हें कंटिन्यू आते हैं हाथी तो। कंटिन्यू आते नहीं? लाइट बना है यहाँ पे? लाइट तो मैं यहाँ झुलाई कर रही हूँ एक तो खुटी में हाथी बटे तो और नाखे लाइट नाके नहीं? ये बटे दिखाई भी नहीं देवेला अंदर से। अंदर से क्या नाम है तोर? मोर नाम कुमार राव।